जय जगन्नाथ सांग माने पाग भल थिबारु आमे बाहरलु नंदनकानन अल्प बाट थिबारु आमे बाइक बाछिलु। पहुँची गलु आ सेठारे पहुँचला परे मो धन केमिति रिएक्ट कला आसंतु देखिबा। गेल मामा बाग बाग गेलु मामा सिंगलिया करछि इन चालस देखला ई कोन अम्मा अम्मा बापा डाकले बांदो एटा जळ हस्ती एट ना कोन मने लाइन है ये दूरी गिरो लुकिया आछला अनेक मोटा पानी रे गेलो साप कोडी देखाइ देलो ठीक बाबा को देखि बाबा डाकी देखि साप काई गेलो मामा साप अच्छा अच्छा तो बोलबे इधर की वाओ गेली मामा ए केडा नेला ए देडी गेले मैं ठियो ना याडे बुलेली बुला चलो ठिया गेले हनु बगे ठिया कर हनु कैसे सोच रे ठिया कोन देखला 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 देखलो बागो आ आ को बागो आ बागो आ वो गाड़ी इंतजार करी चलो सीरो यारे गले हम शेयर वो ताकू लुटे देखो कुछ नहीं है जड़ी कूद रही है बैग है हैं बॉक्स वाले ये खा खा मामा इति देखिया को आसो देखो तमे डाको आसला आसला बागो आसो आइला आइला बागो आइला आइला सुनिरे बागो कथा सुन बागो बागो यार टिके आसो एपटू को देख देख त मोको तार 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 बोल तार बागो यार देखो आइला बागो यार आसो तमो कादुल कादुल डाकी देला बागो यार बागो पळेला बागो यार आसो डाकी दियो को बाघ बागो यार आसो को बाघ आसो
ବାଘ ମାମୁଁ এইটা এই আইলা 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 দেখ ও দাদা উঠেছে দেখ হাঁটছে দেখ জলে এরা বাচ্চা তাদের মা ঘরের ভিতরে আছে কে এটা যে জলেরটা বাচ্চা নি দুটাই বাচ্চা বেশ জলেরটা বাচ্চা না এই এবি খেলিও মতো হয়ে গেছে উপরে তেল মিষ্টি আরে এখন লাফিয়ে পড়বে মনে হয়। এ মনে হয় লাফা দিয়েছে আর একটা বাঘ কইটি এ গদগদ হয়ে গেলেন এটা হাই তুলছে দেখ কইটি বাঘ দেখলি বাঘ মামু দেখো সিও দেখো সিও করে দেখতে জুড়ে দুইটা ছোট ছোট আচ্ছা বড়গুলো মনে পট্টে দিলা সিঙ্গেল কাই সেটা এটি না আগো আসলি পারি যাই পট্টে দিলা এই ঠিক আছে চল সারা বলছি ওই বাঘ মামু জুম কর না আরে এপটিয়া হ্যাঁ কেড়ে জুড়ে হল মামা এঠিকে লাইট তুলে পানি হইতো না না হ্যাঁ এটা অন্য বিরে তো সব দেখো সিপরা হচ্ছে কি রো বাঘ টাটা টাটা বাই বাই গো বাঘ বাই বাই চলো जाओ जल्दी आओ